सकल पासापिं ज्वजलपा। कक्षा स्यनेत जक मखु, जितः छुं कनेत नं खये फु। अले थ्व शिक्षक व विद्यार्थी ल्याखं मखु, झी सकलें छम्ह हे थें खः। गुलिस्यां उपः च्वयेगु बानी दु, गुलिस्यां मदु, उलि हे जक खः। अय्‌जूगुलिं जिं मसःपिन्त धकाः मखु, सःपिन्त हे थःम्हं सःगु छुं खँ तनाबी त्यनागु जक खः। अले स्यनेबलय् धाःसा हानं जि सिबें सःपिं दु धकाः मतिइ तल कि थःम्हं स्यने मफया यः। अय्‌जूगुलिं जिं थ्व बिचाः याये, थन च्वंतले जि थें सःपिं सुं हे मदु, सकलें हे मसःपिं। अय् धायेत्यनागु छु धाःसा, गुलिखय् खँ छिकपिन्के वः छु। जिके वःगु खँ छुं छाय् धयागु छुं, थ्व खँ ला माःगु हे मखु। अले अय् मतिइ तःम्हय्‌सिगु खँ मेम्हय्‌सिके मवये फु का। छम्हय्‌सिके वःगु मेम्हय्‌सिके मवये फु, छम्हस्यां सःगु मेम्हय्‌स्यां मसःये फु। अले च्वयेबलय् स्यनाच्वंगु धइगु नं वये खः छि। अय्‌जुयाः नवायेबलय् गथे धइगु कम जक बिचाः याये, च्वयेबलय् गथे जुइमाः धइगु छगू थ्व सरकारं दय्‌कातःगु पाठ्यक्रमया व्याकरण कथं, अले मेगु त्रिभुवन विश्वविद्यालयं दय्‌कातःगु व्याकरण कथं, थौंकन्हय् स्ट्यान्डर्ड लेखन अथवा च्वजाःगु च्वज्या, नेपाल भाषायात ल्वःगु, यलय् मेकथं जुइ फु, थिमिइ मेकथं जुइ फु, ख्वपय् मेकथं जुइ फु, भोटय् मेकथं जुइ फु, अनं पिहां वंके मेकथं जुइ फु। तर आःयात नालातःगु भाय् धइगु सा येँ भाय्। थ्व येँयागु भाय्‌यात पाठ्यक्रमं स्ट्यान्डर्ड कथं कयातःबलय् व स्ट्यान्डर्ड कथं च्वयेबलय् गथे जुइ, व कथं जक वने। अथे वनेबलय् छगू खँ छु धायेमाःगु धाःसा, झी नेपाल भाषा धइगु मेमेगु भाषाया सन्दर्भय् थ्व भाषाविद्तय्‌सं धाःकथं संसारय् छुं नं भाय् गथे नवात अथे च्वये मज्यू, च्वये फइ हे मखु। तर नेपाल भाषाया बारे छगू अपवाद छु धाःसा, गथे नवात अथे हे च्वये मज्यूसां, नवाःगु तसकं सत्तिक वनाः लिपिकरण याये ज्यू। झीसं नवायेगु थें हे लिपि च्वये ज्यू। आः हिन्दी ह च्वया थें ब्वय्‌कल कि, थ्व छुं नोट यानादी माःगु मखु। ह च्वया थें निगू झन्डा च्वया ब्वय्‌कल कि, आः झीगु ल्याखं ला है खः थ्व। तर इमिसं है धाइ थ्व। च्वये मज्यू, गथे नवात अथे च्वये मज्यू। इमिसं नवाइबलय् झीत जकं है जुल, इमित ला है खः। अथे हे थें झी खय् भाषाय् वनी का, झी नाप दकलय् सत्तिगु भाय्। इमिसं अप्वः हे छु याइ धाःसा अजन्त आखः च्वइ। अजन्त धइगु तुतिपाला मतःगुपति। अले नवाइबलय् धाःसा हलन्त नवाइ। गथे, क व ल च्वइ छु। क ल खः। तर इमिसं कल धाइ, कल कारखाना। का र च्वइ, कार धाइ। क ल क, कारखानायात कल कारखाना याना वनी। व हे ल्याखं स्वयेबलय् म व त च्वइ, म त धकाः च्वइ, तर नवाइबलय् मत नवाइ। मखु ला? थ्व ल्याखं वनेबलय् झीगु भाय् गथे धाःसा इमि सिबें सत्तिक नवाये थें च्वये ज्यू। अले झीत ला छुकिं डोमिनेसन अप्वः दकलय् न्हापां थःगु भाय् ब्वने न्ह्यः हे खय् भाय् ब्वना वइपिं जुल। अले हिन्दी नं तसकं हे प्रभावित यानातःगु जुल। अले संस्कृत भाय् नं मचाय्‌क हिन्दी ब्वःसां, नेपाली वा खय् भाय् ब्वःसां वइच्वंगु। अले उकिं यानाः थःगु भाय् झी च्वये नं मसः, अले ब्वने नं मसः। गथे? व नकतिनि छगू सय्‌के माःगु, ब्वनेत सय्‌के माःगु पति का थ्व नि। सःपिन्सं च्वयातःगु, तर मसःपिन्सं ब्वनेबलय् स्यनीगु। व छुकिया कारणं धायेबलय् व खय् भाय् व हिन्दी भाय्‌या प्रभावं यानाः। ठीक थें स्वये का मला। अले मेगु भाय् ब्वना वइच्वंपिन्सं कल धकाः जक ब्वनी का। झीसं दसां कल। थ्व नं झी थःगु हे मांभाय् दुपिन्त अःपुगु। अले मांभाय् खयाः नं नवानाः च्वंपिन्त थाकुगु पति का। मेपिन्त स्यनीगु धइगु ला मांभाय् मखुपिन्त ला तसकं हे थाकुगु जुल। तर तुति पाःगु छ, थुइत तुति पाला तःगु आखः, तुति पाला आखः, वइत संस्कृतं धाइगु हलन्त, हल अन्त, हल धइगु पाला तःगु पति, उकिं अन्त जुइगु स। झी दसां कल। थ्व हे ल्याखं निभालं खल, धुलं गल। छ्यं छगू लं मेमेगु गनं हे मवःनि छु। सामान्य का, कल, खल, गल। अथे धइथें च्या हल। छुं नं चिज उथाय् लाक तल। छेँ दु थल बल। थथे थथे ल्यूने लदु जक निगः जक आखः दु स्वयेगु कूसां नं व झीसं नवानाः हे सी सः छु। थुकी मुख्य सःयागु खँ का। छगू ल्यूने तुति पालिगु ला कि मपालिगु धइगु पति खँ। अले मेगु थ्व आखः चाहिँ कल, खल, गल, घलचा, चलख, चलखय् लानाः सित, चलख, अथवा जल, बलचा, फुक्क चिचिहाकःगु। थ्व चिहाकःगु धयाच्वनागु अर्थ थ्व हे आखलय् झी ताःहाःगु सः दुगु पति छ, मेगु आखः दु का। व सइबलय् झी थुलि सः, व झन्डै 100 ब्वय् 20 ब्व आखः ला व न्हापा ला छुकिं चिं मरु। थ्व निफुति, गुलिस्यां निफुति धाइगु, गुलिस्यां लिफुति धाइगु, गुलिस्यां विसर्ग धाइगु। अले विसर्ग धायेबलय् संस्कृतय् नं विसर्ग दु जुयाः संस्कृतया हे जुइ धकाः बिचाः याः वनीपिं दु का। तर संस्कृतय् थ्व चिंयात विसर्ग धाइगु खःसां झीसं यायेगु उच्चारण अथवा झीगु न्वसः व संस्कृतया न्वसः यक्व हे पाः का। इमि ह जुइ का थ्व। प्रा नाप य, प्राय, प्राय। झीसं सा प्राय धाइ, इमिसं सा प्राय धाइ, ह। झीसं सा व उकारय् ला थथे वइ मखु। इमिसं दुःख धाःगु दुःख, गन गन, अतः धाःसा अतः, ह वइगु। झी चाहिँ अ वःसा अय् ताःहाकः जुइ, आ वःसा आय् ताःहाकः जुइ का, मला। थ्व कल धायेबलय् क चीसः ला चा। दसां कल, क नं चीसः, ल नं चीसः, निगः नं थ्व चिं मदय्क च्वय्क। जिमि बा, जिमि अबु। अ धायेबलय् अबु ला चीसः जक खः नि मला। जिमि अबु। तर वं फिना वःगु लं छकः स्वःसा। व फिना वःगु लं अ कथं फिना वःगु अ खः, मला। छगू न्ह्यःखः, न्ह्यःखःया ल्यूने अ खः। आः थन अबु धायेबलय् अ चीसः, अ खः धायेबलय् अ नं ताःहाकः, ख नं ताःहाकः, अ खः। अथवा अ खः मधाये। नेवाः भाय् झीगु लागि तसकं हे अःपु। थःगु भाय् थःत अःपु। च्वय् थाकुल धइगु खँ मेगु हे जुल का मला। अःपु। अथवा थ्व हे अःखुं, करुवाया अःखुंचा, अःखुं। अले येँपिन्सं अप्पा धाइ। अले भतिचा किपुलीपाखे वंसां अथवा तापाक्क वन कि व अप्पायात अपा धाइ। इँता, अपा। खालि सलं जक पाःगु खः नि थ्व। अले थुकी छगू छु दइ धाःसा हानं लिपा वइतिनि खःसां नं आः हे धाये ज्यूगु पति। थ्व सः नवानागु आधारय् जक उकी व चिं लाः वंगु मखु। चिं ला न्हापा काये मसयाः छु काये छु काये जुल। गुलिस्यां थ्व चिं कयातःपिं नं दु। दकार संस्कृतिया पति। सुरुइ सुरुइ नेपाल भाषा गय् यानाः लिपिकरण यायेगु धइगु वंबलय् छु चिं तःसा जुइ। थ्व थ्व चिं नं माः जुल। अले आः वयाः थ्व विसर्ग कयाब्यूबलय् अथवा लि निफुति वा निफुति आखःया नापं तयेगु याःबलय् थ्व आखः धइगु छगू सःया ला पक्का हे खत, तर व सः नं अथे मखु छु। ल्यूने अय् वल कि अन आखः छगः तनाच्वंगु दु धकाः सीकेमाः। अटप्पा का थ्व, मखु ला। अटप्पा। पुलांगु भासं अटप्पा धाइगु, लिपा व त छगः गय् जुयाः मरय् वन झीसं मसिल। झीगु पालय् थ्यंबलय् व अटप्पा धाःगु अपा, अप्पा जुल, मखु ला। अलपु, अपु जुल का। अलखुं, अखुं जुल का। अले छु छु आखः तनाः थ्व वइ धइगु नं छकः हानं लिपा अलगय् वनेतिनि। छु आखः तन कि विसर्ग वइबलय् अथवा नेपाल भाषाय् विसर्ग दुगु खँग्वः खः, खँग्वःया छु छु आखः तनाः अय् जुयाच्वंगु धइगु छकः अलगय् लिपा वइतिनि। थ्व मुख्य खँ छु धाःसा गय् यानाः च्वयेगु धायेबलय् सः अनुसारं कल, खल, गल, मखु ला, घलचा, चलख, छलपोल, मखु ला, जल, झलमल, मखु ला, तल, थलबल, अय् फुक्क हे थ्व वनीसा मेगु नं दइ, जिं ल वयेमाः धइगु मरु। अथे मत। आः मत गय् यानाः च्वइ। व मेगु भाय् ब्वनाच्वंपिन्सं अथवा थथे नं धाये, थथे नं धाये। छकः ब्वं देवनागरी, मत स्यात। मत स्यात। मत सित। अय् यानाः ब्वनापिन्सं मत सित धकाः। अले ला छु धाः जुल मखु ला। झीगु पहलं ला मत सित, मत स्यात। अय् यानाः ब्वनेमाःगु खः नि। मेमेगु खँय् नं अय् हे जुइ। आः थ्व क्वय्‌थ्यंक छाय् धाःसा विद्यार्थीया ल्याखं खःसा ला छगः छगः आखः क्वथ्यंक वनाः कंके माली। आः थ्व अनुसारं ला अथें नं अकार आखलय् अय् धइगु अ, अकारान्त क, ख, ग, घ गन गन निफुति तयेगु धइगु ला सिया वइ। गथे? चायागु थल। आः थौंकन्हय् झीथाय् मदये धुंकल का, फुक्क प्लास्टिकं थाय् काये धुंकल मखु ला। कःसि। तर उकी हे थथे जुल कि हानं कःसि जू वनी। न्ह्याम्हसिगु छेँय् नं थौंकन्हय् न्हापा न्हापा ला मरु खः। आः न्ह्याम्हसिगु छेँय् नं थ्व दया दइ का। कःसि, मखु ला। ज व ल्हाः, ख व ल्हाः। जिगु नां भूषण खः, ख। द्यःया ख, ख। थन निभालं ख। ख हे जुल। अथे म्ह व छ्यं स्वानाच्वंगु थाय् ग प। अय् धइथें लंया जक मखु, झीगु शरीरया अंग नं ग तां, ग प, ग तां, ग। लः कायेगु घ। म्हितेगु चःलि, थौंकन्हय् मम्हिते धुंकल। अथवा तान्वयाः पिहां वःगु चःति। चःति। चःति वइच्वन। अथवा थौंकन्हय् थ्व मरु छेँ नं दइ मखुत जुइ। गामय् तक नं थ्व छगू माः धइगु बिचाः याये धुंकल। चःबि। छःपिं गन बिज्यायेगु? छःपिं। यक्व मत च्याकातःथाय् झःझः धाः। इमिथाय् छेँ झःझः धाः, जिमिथाय् छेँ छुं मरु, भःभः धाः। झःझः धाये, भःभः धाये। आः थ्व उच्चारणं हे, ताःहाकय्क उच्चारण याये मात्रं हे अन निफुति वल। छुं बिचाः यानाच्वनेमाःगु हे खँ मखु। आः थ्व मेपिन्सं फइ मखु, ताःहाकः उच्चारण ला चिहाकः उच्चारण। झीगु भाय् जुयाः थ्व शब्द ठक्क मनय् थ्वये वं हे नि। आः, मत च्याकातःगु यो झःझः धाः धाल कि व झःझः धाये अथें ताःहाकय्क झःझः धाः धाल मजिल। होला। भूषण सर, व चःलि धाःगु छु कासा थें? हजुर? चःलि धाःगु। चःलि धइगु न्हापा व रोग, विशेष यानाः व पलिसयागु चक्का, चाहिँ बुट पलिसयागु चक्काय् ठक्क दथुइ लाक कां चिनाः अथवा सिँयागु चक्काय् वनाः छाया कां न्ह्यःने रिवाइन्ड याइगु, च्याप्प याइगु। ल, जितः माफ ल। जि छगू न्यने, व झीगु थ्व विसर्ग धायेका ला। विसर्ग तयाः मेगु आखः तयाः व झी च्वय् लाइन तइ नि। जिं चाहिँ छुट्टै छुट्टै तये याना। ए, व छगू हे शब्द नं दइ, शब्द अलग हे नं दइ। छ्यं धइगु ला छगू, छगू खँग्वलय् ला छ्यं ला छगू हे स्वाये माल नि। ए, छगू हे स्वान च्वये खः। छगू शब्द जुइबलय् वइत छ्यं पुचः यानाः च्वये फइ मखु। आः थ्व झ झ धइगु अलग अलग च्वःसां नं ज्यू, मखु ला, छ्यं स्वानाः नं ज्यू का। झ झ धायेगु, झ झ धाये नं छगू हे क्रिया याःसां नं ज्यू। व निगः आखः छगू हे जुल ला, व छगू हे शब्द यानाः जुइमाः का। झ झ धाल ला, व छगू हे शब्द जुल ला। व झ धइगु मजुल, मखु ला। रिपिट जुल धकाः धाल ला, व सिंगल वर्ड जुइ धकाः। खः, सिंगल कथं खः, खः। थी थी, झ झ। खः, खः। आः थन निगू किसिमं च्वये ज्यू का। आः थन थी थी धाःगु नि, मखु ला। अलग अलग यानाः नं च्वये ज्यू। अर्थ पाइ मखु कि। व थी थी छगू हे याःसां नं ज्यू। थी थी छगू याःसां नं छगू हे। व डिक्सनरी स्वल धाःसा इन्ट्री यानाः यानातःगु। थी थी अलग अलग, मखु ला। अले हानं स्वानाः नं अलग अलग धइगु हे अर्थ दइ। अय् यानाः च्वःसां ज्यू, अर्थ मपाः। तर मान्यता छु लिखित मान, अय् यानाः च्वइपिं नं दु, अय् यानाः च्वइपिं नं दु। मखु, त जिं धाये नं व थथे छगू हे शब्द दोहोरे जुयावल धकाः धाल ला। व चाहिँ छगू हे चाहिँ शब्द कथं चाहिँ छगू हे निगू नं जुइ। दिगो तये। क्वाइन वर्ड नं जुइ फु। क्वाइन वर्ड नं जुइ। क्वाइन मेथाय् नं वइतिनि का व का। गथे घचा धाल का मखु ला। द्वन्द्व धाः व। घचा। गथे भ भ धाल का मखु ला। भ भ धकाः धइगु। व ला छगू हे खः। अलग अलग मखु कि छगू हे शब्द। छगू हे खः। झ झ धइगु निगू जुइ फु। छाय् धाःसा झ धइगु झिलिमिलि का। अले निगू झिलिमिलि ल्वानाः झ झ याःबलय् व अलग अलग तःसां नं ज्यू। अले स्वये धुंकूगु क्वाइन वर्ड जुयाः छगू याःसां ज्यू। तर भ धइगु, व भ भ धाःगुलिं भ धइगु ला साधन खः। तर भ भ धइगु साधन ला मखु। व मेकिसिमं झ झ धाःगु हे खः मखु ला। गथे खः च्वंगुपति। अले व भ भ धइगु अलग अलग याये मज्यू का। स्वया स्वया। तर हानं छुं गथे च्वल का मखु ला। च्वःसां नं अर्थ मपाःगु कारणं यानाः उकी मेगु अर्थ वइ हे मखु का। स्वानाः च्वःसां व हे अर्थ वइ, फाःसां नं व हे अर्थ वइ। अय्‌गुलिं झीसं चिन्ता काये माःगु मदु का मखु ला, शुद्ध जुइमाल का। अले सर, व धेंधें बल्लाः धकाः धायेबलय् धेंधें धकाः अलग अलग। व धेंधें अय् लिपा वय्‌के नि। अन मथ्यं नि। व वइतिनि। आः थ्व अ जुल मखु ला। अथे खय् भाषाय्, हिन्दी भाषाय् सा, थ्व आ नं खः, आ नं खः। हिजो आज धायेमाःसा थ्व हे च्वइ नि, हिजो आज। अले आउ धायेमाःसा थ्व हे च्वइ नि। न्हाचः आज, आः चाहिँ आउ। आः ला चिसः जक खः। अय् धइगु ला गुलि दु का। खय् भाय् खः। थ्वयात ब्वनीबलय् च्वयात झार पात। झार पात, संस्कृति अनुसारं झार पात जुइ का थ्व। तर इमिसं नवायेत झारपात धाइ का मला। थ्व वइत नं बसि जक याइ, वइत नं बसि जक याइ का। नवाःगु अनुसारं मच्वःनि इमिसं। अले झार पात जुल, अले धुलो झार, झार। ना, अन चाहिँ झार, थन झार जुल। इमि डिक्सनरी अय् प्रणाली अय् जुल, इमित ला थाकु मजू थें च्वं थ्व मला। तर सामान्यतया सय्‌के माःपिन्त ला झार नं वये, झार नं वये। हाल खबरया हाल नं थ्व हे। यसमा हाल धाःगु, हाल धाःगु नं वये, हाल धाःगु नं वये। उलि मरुबलय् इमित सुविधा मरु खः नि भाषाय् पाःगु क्यनेगु पति। तर झी नेपाल भाषाय् अय् पाःगु क्यनेगु मौका यक्व दुबलय् गुलि छ्यले ज्यू व अवसर, लिपिं ब्यूगु अवसरयात झीसं छ्यलाच्वंगु दु। झीसं झंगः पंक्षीयात सःतेबलय् वा वा धायेगु थासय् आ आ, मला। आः जक खः नि व चिसः जक। थ्व आः जक चिसः मखु कि, देवनागरी लिपि नालाकाःपिनि संसारय् न्ह्याथाय् नं आ धयागु दीर्घ का। व सः आ हे जुइमाः छु। व खय् भाषाय् गय् जुयाः न्हाचः चिसः व नं जुल। इमिसं मचाः छु। ए, थ्व दीर्घ हे खः, दीर्घ हे खः हालाच्वनी। दीर्घयात छाय् उच्चारण ह्रस्व याना वल धाःसा अले गन हं धाइ। व ला मचाय्क नवानाच्वंगु इमिसं। अले संस्कृत, पुरा संस्कृत ब्वनावःपिं झी खय् भाय् च्वइपिं, अले इमिसं चाः का। न्हापा जुजुया पालय् झी नेपाःया राष्ट्रिय गान धाःगु व हालातःगु छकः झीसं यक्व लुमंकाः स्वये का। सामान्यतया झीसं श्रीमान जक धाइ। श्री, मला, मा यानाः घपाय् हये नि। अले गम्भीर माल का। मेपिं नं गम्भीर धाइ। ने, पा, ली, व नेपाली यानाः ब्वनी छु। संस्कृतय् मू हे मगाः, उच्चारण हे जुइमाः। अले संस्कृत भाय् थ्व हरेक खँय् कडा, मखु ला। व आइरन यानातःगु पति, पाइँतय्गु धार चाहिँ न्याःगु पति, थ्यंके मज्यू। नेपाली। विचार यानाः व म्युजिक दय्की। अले व लय्‌लि सिंकी नं मखु। व दीर्घ, स्वंगुलिं दीर्घ जूगु जुयाः उच्चारण नेपाली याःगु। अले कवि लेखकतय्सं स्वयाः घुरुं मिले जूगु का, नेपाली धकाः म्ये हाले माल कि ला, बासा बांमलाक हालातःगु छु, राष्ट्रिय गान जुयाः जूगु ला। सुं नेपाली, नेपाली मधाः, व म्ये छपु जक नेपाली जूगु। अले लक्ष्मीप्रसाद देवकोटाया पाः वल। वं ला नेपाली अप्वः धाये मसः। अय् धायेबलय् व छकः पाः वल। लक्ष्मीप्रसादं अय् धाये मसः धाइ। धाये ला छाय् मसः, मखु ला। च्वयेबलय् वं अय् बांमलाक गनं धाइ, मिले जुइक धाइ। अले वं स्वयाः धाःसा कविता छपु च्वःबलय् वृत्ते न थर्कमान भो नेपाली जा इला गदा यानाः च्वल नि। व छन्दय् वृत्ते न थर्कमान भो नेपाली जा इला गदा धाःगु। व ने ला गय् जूगु धाःसा थथे जुल, नेवाःतय्सं थथे। नेपाली। पुरा नेवाः नाप सत्य दु। झीसं गन ने जुइ नि, नेपाल नि। व अझ नेपा, नेपा, ली, ली मखु ली। वृत्ते न थर्कमान भो नेपाली जा, जा इला गदा हे मधाः, जा इला गदा, ग हे पुरा च्वइबलय् छन्द मिलाय् यायेत। अले अय् हानं व संस्कृतं कविता च्वइपिन्त छन्द स्यंके मज्यू, शब्द स्यंकूसां ज्यू धयागु छगू अय् सुविधा बियातःगु दु छु। अले व मौका कयाः न्ह्यलनाथें च्वइपिं नं दु का। अय् याये मज्यू का बासु। धात्थें बांलाःम्हय्सिं ला छन्द नं स्यंकी मखु, शब्द नं स्यंकी मखु नि। आः थ्व अनुसारं वयेबलय् थ्व आः जक जुल नि। सारा चिज फुक्क झी ह्रस्व हे जक नवाइ। अले ह्रस्व दीर्घ याये माल कि थ्व हे चिं वल। आः छु याये? न्हाचः आ धकाः सःतल। मला, लैन तयेम्ह खिचायात अथवा नसा नकेत बखुंयात आ, आ धकाः सःतल मला। आः छु याये? आ जुल मला। झीसं नं का, का धइगु सुका दु। सुकायात चिकिचाकलं का जक नं धाइ नि। व सुइगु का जुयाः जक सुका धाःगु खः। भुतमाली ब्वय्केगु कायात ला धाये मज्यू खः नि। लताइलय् का तयेगु, सुका तयेगु मखु छु। तर थौंकन्हय् लताइलय् का तयेगु। न्याः वनीबलय् सुका धकाः न्याःसां सुइ नं ज्यू का व। वसः सुइत छ्यलीगु का जुयाः सुका। सुका। मला, का जुल। अले दे ज्यू धायेमाःसां का, छं धाःगु इलय् छं धाःथाय् थ्यंकः वये। अथवा कायेगु आदेश, मला, थ्व छन्त का। अले मेगु हानं झी संस्कृत व नेपाली निपात धाइ। ल्यूने अप्वः यानाः छगः छगः आखः वइ। व ला वन का। आः जिल का। अर्थ ला दइ मखु उकिया छु। आः जिल जक धाःगु खः नि। तर आः जिल का धायेबलय् व कां थ्व बल बी व आः जिल धाःगु त। आः जिल का धाःगु, सिस्कं धाःसां आः जिल का धाःगु, जिल धाःगु जक जुल। आः जिल का धाःगु, खुब जिल का धाःगु जुल। अय् अर्थ नं ब्यू वनेत व निपातं ज्या काये ज्यू। का जक जुल का। म्हितेगु कासा जुल, मला। छु कासा, नेवाःतय् ला यक्व कासा दु। कासा खः। थुगुसी छं चिट्ठा काःसा पक्का हे लाइ, सुनां धाःगु, जोशीं धाःगु का। छितः काःसा, ल्हाः काःसा स्वयाः। झीगु आखः विसर्ग दुबलय् ल्यूने छुं न छुं आखः तयाः तिनि विसर्ग वल धकाः न्हाचः धयादिल। आः थन काःसा धकाः चाहिँ जोड जक बीगु लागि जक जुल, छु आखः तना? कालसा। कालसा। व वये तिनि जि, हँ। काःसा मला। अय्‌लाखं काःसा कागति नइब्यू का। कायेगु धइगु ला यक्व अर्थ दु। अय्‌जुयाः व क्रियापाखें वःगु थ्व जुल काःसा। आः थन निपाः ब्यु, छ्यं स्वानाः स्वये मज्यू धाइ। काःसा का, व हे काल काल, इमिसं काल खँ, काःसा काये ब्यु रे। हानं व लगय् जूसा धाःगु नि, अथवा कायेगु ज्या याःसा, न स्वात, काःसा काये ब्यु रे का, निपाःया रूपय् वःबलय् वयात अलग चाहिँ माल, काःसा। धाःसा, धाःसा धाये ब्यु, याःसा याये ब्यु। अथे लासा जुल। झीसं छेँय् दुगु लासा पांगा यो। लासा वा। फुर्सद दुसा, मला। लासा। अथवा, ए, मचां बँय् लासा लात। लासा लाके ब्यु रे। खालि ताःहाकः उच्चारण यायेगु, अन तंगु दु धइगु नं सीकेगु। झीसं लासा, लासा धाःथें लायेगु याःसा धाये नं लासा मधानि, लासा। इलं लासा वा। इथे सी दु नि, लासा वा। मला। आः म्हुतुं म्हाले हल। निपाः दुने थ्व लासा धकाः धाःगु, छुट्याइ यानाः लासा वा धकाः धाःगु। लासा वा धइगु, लाया लासा जूबलय् छगू हे शब्द खः कि ला, व छ्यं अलग अलग? थ्व छ्यं अलग जुल कि मेगु अर्थ जुइ। बँय् लासा लात धाल, मला। लासा लाये ब्यु रे। निपाः फुक्कं स्वयेमाः। निपाः स्वयेगु, निपाः स्वयेगु। थ्व लासा लाके ब्यु छगू पूरा सेन्टेन्स स्वयेबलय् गय् नं डिफरेन्स छ? लासा लाके। लासा लात का मला। समस्या लासा लात, थुल ला सुं खँ मन्त का मला। लासा वा। लासा लाके। लासा लासा दल धयागु मला। लासा लासा च्वनिसिनि थाय् बांलाइ लासा धयागु मला। अले मचां न्हाचः धइ, मचां बँय् लासा लात। लासा लाये ब्यु। याकनं बित वास्ता याये मज्यू। लासा लाये ब्यु, मला। अब व छ आखः चाहिँ सिंगल सिंगल वर्ड जुयावल, च्वयेबलय् छगू चाहिँ सिंगल वर्ड जुयावल। लासा धइगु छगू सिंगल वर्ड जुयावल। थ्व क्रियापाखें वःगु जुल। व लायेगु ज्या नाप तुं स्वानाच्वंगु चाहिँ थुकी मेखला बल बीगु का, मला। लायेगु जक मखु, लायेगु याःसा याये ब्यु धाःगु का थन। आम निपाः जोडे याये मज्यू। मज्यू। लायेगु याःसा धाःगु, याःसाया सट्टा सा वःगु जुल थ्व, मला। अर्थ लायेगु बल नि। हला? अले लासा वा धायेबलय् फरक जुइ मला। मला, मला। लासा वा, मलासा म्वाल। थ्व भाय् एकाक्षरी भाय्। अय् धकाः सुरुंनिसें मखु, एकाक्षरी परिवारया भाय् जक खः। तर व परिवारया भाय् मेमेपिं स्वयागु ला झीसं माः वनागु मदु। तर झीगु नेपाल भाषा स्वयागु धाःसा एकाक्षरी परिवारया विशेषता कथं आखः तनाः झन निगः दुगु आखः तक छगः जुयाः वल, स्वंगः दुगु निगः जुयाः वल। चिहाकः जुयाः वने। अले क्रिया ला थुलि धनी झी, मखु ला, यासु धाइका, व नं धइ मजूनि का फुक्क। अले क्रियाया आदेशात्मक रूप फुक्क स्वल, निगः दुगु क्रिया फुक्क छगः छगः वल छु। याये धाःसा या धाल, वने धाःसा हुँ धाल, च्वने धाःसा च्वँ धाल। थ्व आदेशात्मक, मखु ला। थ्व हे छगू, अले निगः आखः दु, छगः आखः स्वात तनाः छगः छगः जूवल। थ्व किसिमं झन झन छु जुल, न्हापा सिबें नं आः एकाक्षरी धाये ल्वय्क थःगु हे पहः जूवल का। अले छ्यं स्वानाः च्वयेबलय् न्हूपिन्त गन स्वायेगु, गन फायेगु धइगु ला अथें नं छगू बोझ खः नि थें धइगु। च्वया जक मगाः, स्वायेगु, फायेगु, च्वया जक माःगु का। अले छ्यं स्वायेगु धइगु कि विशेष यानाः चाहिँ संयुक्त क्रिया वइ नि। अले संयुक्त क्रिया छ्यं स्वानाः च्वयेबलय् थन ब्वने मसःपिन्त थन थ्व थाकुइ कि गुथाय् लाक दिउ दु हे मस्यू। याना वनाच्वन धायेमाल, याना व नाच्वन। गन छ्यले, गन छ्यले। याना वनाच्वन। अथवा याना वनाच्वन, गय् गय् छु छु जुइ, अले ब्वने मसःया अलमल अन हे तक याना जुइ। याना वनाच्वन याना स्वंगू अलग च्वइबलय् अर्थ छु वइ धइगु कि। जब झी ला शुद्ध च्वये धुन, छ्यं स्वाये वः, मस्वाये वः, अर्थ ला स्वासां वये खः, मस्वासां वये खः धायेबलय् अःपुकेगु लागि थ्व क्रिया अलग अलग। अथवा अलग च्वये ज्यू धइगु ला। अलग च्वःसा ला कम से कम ब्वनीपिन्त अःपुल मखु ला, सय्‌कीपिन्त। सःम्हय्‌सियां च्वल, जितः ला जिल, जिं ला गुथाय् स्वाइ। स्वायेबलय् कि फाये, अन त्यंका उथाय् अलमल जुयाच्वन मखु, स्वायेबलय् कि फाये वना। आः माःगु अलमल ला थ्व। जबकि उकिं छुं हे पाइ हे मखु। अथे याना च्वये साथ के, भाय् हिले साथ के अन पाइ। भाय् हिले जुल कि व मन अले व झी अन मखु। गन वइ, याना वन। याना वन धायेबलय् छगू ज्या यात स्वात्त वन मला। वं छगू नं यात का। याना वन जुल। तर याना वन धाःसां वये खः। अन विसर्ग तल याना वन। या पूवंकाः वन। अय् थासय् हानं स्वानाच्वन मजिल, याना वन। तर थ्व नं खँ धाये मज्यू का। येँ जक याना वन का। यलय् ला याना वन जुइ नि, याना। याना वन, याना वन रे। होला। येँया स्ट्यान्डर्ड भाषां चाहिँ याना वन, याना वन पाः। तर यलय् ला याना वन। धयाच्वन मखु, धयाच्वन, मला। व जुइ। अले ख्वपय् वंकि धायेच्वन जुइ। धायेच्वना। धयाच्वना, धायेच्वना जुइ। व अन वंकि हानं झी उकी हे जक अलमल जुइ का। नत्र सुरुइ हे या युनिभर्सिटी व शिक्षा मन्त्रालयं नं पाठ्यक्रमय् स्वीकृत यानातःगु भाय् स्ट्यान्डर्ड। येँ भाय्। अय् याना तल कि व परिभाषा गय् जुल धाःसा व्यावहारिक मखुत, मखु ला। प्र्याक्टिकल स्वयेमाल का। सिद्धान्त दय्‌काः न्हापा नि अले मवः फुक्कं अपवाद धकाः धायेगु पक्षय् वने मज्यू का। फुक्क चाहिँ दीर्घ जुइ, थ्व छगू ह्रस्व। अथवा फुक्कय्‌सां चन्द्रबिन्दु च्वनी, थ्व छगू शिरोबिन्दु। अय् याना वंकि व सिद्धान्त दय्‌काः वनाच्वनेमाली, द्वलंद्वः शब्द ब्वनेमाली। तर झी अय् वने म्वायेक उच्चारण छगू स्व। व उच्चारण स्वयाः व विसर्ग हे धायेका मला अःपुक। व विसर्ग ताहाकय्‌क नवाये माःसा गन फुक्कय्‌सां मखु। अ व अकारान्त फुक्क आखलय्, आ व आकारान्त। थ्व नं अकारान्त हे खः, थ्व नं अकारान्त हे खः, थ्व आकारान्त हे जुल मला। क्वाः धायेबलय् आ हे वःगु जुल नि। अय् थाय् जक। अले छगू छु जू वल धाःसा यक्वस्यां ताहाकय्‌क नवाये माःथाय् विसर्ग तयेगु धाःसा व धइगु क्व च्वयाः ब्वय्‌काः क्वथाया क्व, खय् भाषां च्वइबलय्। अले क्व याये माःसा उकी विसर्ग तयेबलय्। थुलि तक यानाबिल कि न्हापा प्रेम दाइ धइम्ह विसर्गया विरोधी का अबलय्। प्रेमबहादुर कसाः। अले विसर्ग तये मतः। लिपा जुजुं जुजुं छु जुयावल धाःसा, व नं फोहर जुल धइगु का नि। विसर्ग तयाच्वनाबलय् आखः फोहर छु छु वा। गुलिसिनं यःपिन्त ला सापय् बुट्टा तयागु थें च्वं। मयःम्हय्‌सित फोहर जूगु का व। मयः। अले लिपा जुजुं जुजुं वय्‌कलं छु यानावल धाःसा, कविताय् ला सिक्क थाकुल खः। अले कविताय् विसर्ग तये वल का। अन जि सितुइ सम्पादक जुयाबिया का, जिं फुक्कय्‌सां विसर्ग तयाबिया का। अले मज्यू नं मधाल, छुं नं मधाल का, मला। छाय्‌धाःसा फुक्कसियां सय्‌का च्वंगु स्कुलया व्याकरण हे जुल, क्याम्पसया व्याकरण हे जुल। अनं लिपा छु जुल का धायेबलय्, च्वसापासां व्याकरण गोष्ठी यानाः विसर्ग गन गन तये क्वःजित। अले फुक्क थासय् आखः तंगु मखु। जितः धाःगु। आखः तंगु मरु। अले व जि यात धाःगु। यात नं विसर्ग तन धाइ, वल का धाइपिं थकलं नं दु का। गुलि नं दु फुक्कं दकलय् ल्यूने च्वंगु मला, शब्दय् ल्यूने च्वंगु, अथवा नापसं च्वंगु आखः। गन आखः तन अन जक विसर्ग दइथाय्, जि यात धाःगुपट्टि यात नं विसर्ग तले गय् जुयाच्वंगु। अपवाद का थ्व। मला, जितः धाइ का। छितः धाइ, छि यात छितः, जि यात जितः, झी यात झीतः मखु। झी यात ला झीतः धाइपिं नं दु, थन मखु का। तर छेँ झीतः जक धाइ का मला। छितः, जितः, झीतः। छितः व जितः ला विसर्ग दु, झीतय् मरु। व त धइगु हे छु, सम्बन्ध, सप्तमी विभक्ति का। मला। अब व खँ विभक्ति नां कायेबलय् हानं थाकुइ वनी। गन गन म्वाःसां म्वाःसां नं अय्‌लाः वःगु दु का। वकारय् मतय् धायेत्यनागु नि, उकारय्, कु याये माःसा कु अथें दीर्घ याये ज्यू नि। मला। छितलय्, तलय् विसर्ग तये। व हे खः, अपवाद कथं फुक्कसियां नवइ छित मखु, जित मखु। छगू हानं न्हूगु हे वल का। थ्व नं थथे नं जुइ फु, सुनानं जित जक धाल धाःसा, अब तर मखु, फुक्कसियां जित हे धाइगु खत नि मला। थःयात थःत। अले झीयात झीत, थःयात थःत नं दु नि। व नं दु, व नं दु जुल का। निगुलिं दु जुल। तये माःगु जुल नि। अले विसर्ग तयेगु नं आखः तःसां मतःसां तयेगु। आः मेपिन्सं धाःसा अपवाद धयाबी का। झीसं अपवाद मखु कि, झीसं नवानाच्वनागु जुया का। नवानाच्वनागु जुया, जितः, छितः। थ्व दुने आखः मदु का घाँय् सीके। उकी आखः तना वःगु मखु धायेधुन।